अमलेश भैया ला मैं तो ओकर फैन हरव यार, पूरा बहुत बड़े फैन हरव। और बड़े भैया, आदरणीय भैया ला, जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है, शिल्पा जूही बॉलीवुड के उर्मिला रवीना है। विलेन के रोल करे हव, बेवड़ा के रोल करे हव, शराबी के रोल, गांजा मंदा वाला। जीना पीना एक संदेश हरे, ये नहीं है कि जीना के अंदर दारू ला पीना है, ऐसे वाला नहीं है। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं गुलशन देवांगन और आप मन देखना शुरू कर चुके हैं सीजी नेटवर्क। ये डायलॉग ला आप मन सुनते रहिथो, काबर कि मैं वीडियो के शुरुआत में बोलथों कि मैं हा सीजी नेटवर्क से बोलत हूँ। मैं लगातार छत्तीसगढ़ी सिनेमा जगत के और छत्तीसगढ़ी कलाकार मन से मैं गोठ बात करत रहिथों, लावत रहिथों आप मन के लिए वीडियो, आप मन ला बताए बर, जानकारी साझा करे बर। अभी आप मन वीडियो बहुत गर्मा गर्मी देखो, टीना टप्पर वर्सेस डोली लेके आजा, तमाम तरह के गर्मा गर्मी, पोस्टरबाजी और पोस्टर वॉर, फिर ओकर बाद अमलेश के स्टेटमेंट, फिर ओकर बाद अउ फिर अपन मन के हम वीडियो में, अपन पिछले वीडियो में देखे किशन सेन जी से बात करेन, हम उर्वशी साहू जी से बात करेन और फिल्म की हीरोइन, डोली लेके आजा फिल्म की हीरोइन मंजिमा से भी गोठ बात करेन। तमाम लोग से हमन बात करेन, ये जो कंट्रोवर्शियल मुद्दा चलत हे और हमारे साथ जो हवे अभी, हमारे बाजू में जो हवे भाई साहब अज्जू चौहान जी, डोली लेके आजा फिल्म के विलन हवे और आप मन ला नजर आत रहिस होही जीना है के पीना में कटप्पा के साथ डांस करत नजर आत रहे हो आप मन। तो स्वागत है भैया आपके। बहुत बहुत धन्यवाद सब कोई ला। अब बताओ जी, अतेक सारा टिप्पणी होए हे, आप मन के का विचार है? मैं विचार नहीं करंव भाई, मैं सीधा बोलथंव कि जो भी होइस अच्छा होइस। जी। ये लड़ाई झगड़ा कंट्रोवर्सी जो भी होइस ना, ठीक है होइस। काबर बताऊं, काबर कि अगर ये चीज नहीं होतिस ना, तो इतना दिन से इंडस्ट्रीज में जो चलत रहिस हे, ये पोस्टर वाला मैटर, थिएटर वाला मैटर, नया जितना आर्टिस्ट आते हे, डायरेक्टर, प्रोड्यूसर, ओमन सब ऐसे होत रहिस सबके साथ, लेकिन कोई आगे नहीं आवत रहिस हे। जो भी होइस, जो भी बाउंस होइस ना, ओकर से मतलब अब आगे जो भी होई, एक जानकारी मिलिस सब ला। जानकारी मिलिस हे, हाँ, ये चीज बोलना चाहूँ। और आप मन जीना है तो पीना में बहुत डांस करत नजर आवत हो जी। हाँ, हाँ, जीना है पीना बहुत मया दुलार देथे पूरा पब्लिक हा, और पूरा छत्तीसगढ़ में झूम के नाचत हवय और कोशिश करेन कि अच्छा से अच्छा फिल्मांकन हो सके। और जीना है पीना एक संदेश हरे, ये नहीं है कि जीना है के अंदर दारू ला पीना है, ऐसे वाला नहीं है, चाय भी पीना है, पानी भी पीना है, है ना? ये संदेश। हाँ, पूरा फिल्म में यही संदेश है। मैं एक विलेन के रोल करे हंव, बेवड़ा के रोल करे हंव, शराबी के रोल, गांजा मंदा वाला, लेकिन वो संदेश ये है कि लास्ट में मोर साथ गलती होथे। तो आज के नवयुवक जो हवे ना, मतलब मैं भी अपन तरफ से बोलत हूँ कि शराब नहीं पीना है ज्यादा, ये सब काहे करियर खत्म हो जाए, लाइफ खत्म हो जाए, है ना? तो एक संदेश है फिल्म, ऐसे शिक्षाप्रद फिल्म है। आप अमलेश भाई ला का बोलना चाहो? अमलेश भैया ला मैं तो ओकर फैन हरव यार, पूरा बहुत बड़े फैन हरव। और बड़े भैया, आदरणीय भैया ला अब का बोलूँ, ओकर ला मैं का बोल सकूँ, छोटे आर्टिस्ट है। तो भैया जैसे कब मैं भी देखे ओकर वीडियो भैया के, तो थोड़ा अच्छा नहीं लगिस हे, ऐसे कमेंट नहीं करना रहिस, इतना बड़े कलाकार, सबके दिल में राज करने वाला राजा हरे हो। तो अब देखथन आगे का होथे। हाँ। बिल्कुल, ये बात तो एकदम सही है, सबके दिल में राज करने वाला राजा अमलेश नागेश जी हवे, जो अपन खुद के पहचान बनाइस हे छत्तीसगढ़ के एक छोटे से गांव से, वो भी बिलोंग करथे, गरियाबंद जिला के पास ओकर गांव पड़थे, वहां से बिलोंग करथे, वहां से उठ के इतना एक फिल्म इंडस्ट्री में छत्तीसगढ़ के, वाकई में छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के एक बड़े राजा बन चुके हैं। आप ला हंसाथे, गुर्राथे, तमाम तरह के आप गाली जो देवत हो कमेंट के माध्यम से, तो ये बहुत गलत बात है। मैं भी बोल देता हूँ कि गाली वाली देना बेकार है यार। हाँ, कोई भी चीज ला अच्छा से मैटर ला जाने बिना कमेंट करना, गाली गलौज देना आर्टिस्ट कलाकार मन ला, ये गलत हरे, बिल्कुल मत करो। और अमलेश भैया दिल के साफ हरे वो हा, तो ऐसे कोई भी कमेंट मत करो जी। संगवारी हो, हमन अज्जू चौहान जी से गोठ बात करेन, फिल्म में जो मेन विलन हवे, तो अब जीना है पीना तो आप ही गा के सुना देते हो जी। अच्छा। आप ही तो मेन विलन हो। हाँ, जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है, शिल्पा जूही बॉलीवुड के उर्मिला रवीना है, मोर गांव के मीना है, पैसा है ता आघू करिश्मा, पाछू करीना है। एकर बोले के मतलब आप मन ह शराब पी के बिल्कुल बात नहीं करे जाते ये गाना पे। ये गाना पे आप तमाम तरह की चीजें हमन खाथन पीथन, ये सब के बात होवत हे, है ना? तो अपन ला ये वीडियो कैसे लगिस, नीचे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त करो। अज्जू चौहान जी से गोठ बात करेन, फिल्म के मेन विलन हवे। अपन ला ये गोठ बात कैसे लगिस, अपन राय व्यक्त कर सकत हो। तब तक के लिए बने रहो सीजी नेटवर्क के साथ। कैमरा पर्सन दुलेश के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय हिंद।